सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि एआई के दुरुपयोग रोके ले वैश्विक समझौता है जरूरी। बिहार के नवनिर्वाचित विधायक सभे के जल्दीए भेटाएत नया आवास। सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश के रूप में सूर्यकांत आज लेतन शपथ। छह देश के न्यायमूर्ति इस शपथ ग्रहण समारोह में लेतन भाग। पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी कहलका कि राजद के वही हर्ष होएत जे डायनासोर के होयल हे। राजद साइबर थाना में 32 गो गायक पर मुकदमा दर्ज कैलक हे। सूबे के विश्वविद्यालय में अप्रासंगिक पुरान कोर्स बंद कैल जाएत। दुबई एयर शो में शहीद विंग कमांडर नवांश के देल गेल अंतिम विदाई। जमुई के चिहरा थाना में पहुंचल हाथी के झुंड, लोग हथ दहशत में। दरभंगा के महिंद्रा शोरूम भीर स्कॉर्पियो डिवाइडर से टकरा के उलट गेल, 3 आदमी के हो गेल मौत। औरंगाबाद के उत्पाद अधीक्षक अनिल कुमार आजाद के ठिकाना पर छापा पड़ल, 5.5 करोड़ रुपया के संपत्ति भेटायल। फ्रांसीसी नौसेना कहलक है कि राफेल गिरावे के पाकिस्तानी दावा एकदम से झूठ है। चीन पनडुब्बी के तबाह करे वाला मानव रहित ड्रोन बनौलक है। ट्रंप के यूक्रेनी शांति योजना पर अमेरिका में मचल है घमासान। बेलेम पैकेज के जलवायु संकट हल निकालल जा सका है। श्री राम जानकी ब्याह के तैयारी गया जी में पूरा कर लेवल गेल है। आज निकालल जाए बराती। 10 बच्छर बाद मगध विश्वविद्यालय अपन 22वां दीक्षांत समारोह कल आयोजित कर। गुरपा में 1150 लीटर देसी दारू के साथे 7 गो बाइक जब्त कैल गेल है। महकार से 50,000 के इनामी दिलखुश के पुलिस कैलक गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत के बेटी जीतल दृष्टिबाधित महिला T20 world cup खिताब। दोसर का टेस्ट में दक्षिण अफ्रीका पहला पारी में बनौलक 489 रन के विशाल स्कोर। ऑस्ट्रेलियाई ओपन के चैंपियन बनलन भारत के लक्ष्य सेन। दक्षिण अफ्रीका के साथे वनडे खेल सका कोहली आओ रोहित। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।